ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। संसद के बजट सत्र काली ले शुरू होवत हे, जउन ह 6 अप्रैल तक चलही। एनआईए के टीम ह बीजापुर के भोपालपट्टनम ले एक झन महिला माओवादी ला पकड़े हे, जउन ह पाछू 2 बछर ले वांटेड लिस्ट म शामिल रिहिस। अउ देश आज राष्ट्रपिता महात्मा गांधी ला उंखर 75वां पुण्यतिथि म श्रद्धांजलि देवत हे। ये मौका म देश भर म बिहनिया 11 बजे 2 मिनट के मौन राखे गीस। अब समाचार विस्तार ले। संसद के बजट सत्र काली ले शुरू होवत हे। ये सत्र 6 अप्रैल तक चलही अउ 66 दिन म एखर 27 ठन बइठका होही। सत्र के पहिली भाग 13 फरवरी तक चलही। 14 फरवरी ले 12 मार्च तक सदन के कार्यवाही नइ होही। ए दौरान विभाग ले जुड़े संसदीय स्थायी समिति ह अनुदान के मांग के समीक्षा करही अउ अपन मंत्रालय अउ विभाग ले जुड़े रिपोर्ट तैयार करही। बजट सत्र के दूसर भाग 13 मार्च ले शुरू होके 6 अप्रैल तक चलही। सत्र के पहिली दिन कालीच राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह केंद्रीय कक्ष म लोकसभा अउ राज्यसभा के संयुक्त बइठका म अपन भाषण दिही अउ दूनों सदन म आर्थिक सर्वेक्षण ला पटल म राखे जाही। इही बीच, संसद के बजट सत्र ले पहिली आज नई दिल्ली म संसद भवन परिसर म सर्वदलीय बइठका होइस। बइठका म केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, प्रहलाद जोशी अउ पीयूष गोयल ह हिस्सा लीन। उहें, दूसर पार्टी के नेता मन ह घलो एमा भाग लीन। बइठका म सरकार ह दूनों सदन के कार्यवाही सुनिश्चित करे बर सबो राजनीतिक दल मन के सहयोग के अपेक्षा जताइन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मन की बात कार्यक्रम ला सुने बर भारतीय जनता पार्टी डहार ले प्रदेश के 18,500 जगह म व्यवस्था करे गे रिहिस, जिहां भाजपा के दिग्गज नेता अउ कार्यकर्ता मन के मौजूदगी म आम लोगन मन प्रधानमंत्री के संबोधन ला उत्साह के संग सुनिन। प्रदेश भाजपा अध्यक्ष सांसद अरुण साव ह बिलासपुर जिला के आज्ञा नगर म मन की बात कार्यक्रम ला आम जनता संग सुनिन। उहें, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह राजनांदगांव के रेवाडीह वार्ड म, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह जांजगीर, राज्यसभा सांसद सरोज पांडेय ह दुरूग, प्रदेश उपाध्यक्ष शिवरतन शर्मा ह भाटापारा अउ प्रदेश महामंत्री केदार कश्यप ह नारायणपुर म मन की बात कार्यक्रम ला जनता संग सुनिन। खबर के मुताबिक, प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम के दौरान छत्तीसगढ़ ले इही बछर पद्मश्री बर चुने गे कांकेर जिला के अजय कुमार मंडावी, रायगढ़ के मिलेट्स कैफे अउ बिलासपुर जिला म प्राकृतिक खेती ले जुड़े संदीप शर्मा के घलो चर्चा करिन। राष्ट्रीय जांच एजेंसी एनआईए के टीम ह बीजापुर के भोपालपट्टनम ले एक झन महिला माओवादी ला पकड़े हे, जउन ह पाछू 2 बछर ले एनआईए के वांटेड लिस्ट म शामिल रिहिस अउ एखर तलाश करे जावत रिहिस। एनआईए के विशेष अदालत म पेश करे के बाद महिला माओवादी मड़काम उनगी ले पूछताछ करे जावत हे। एखर ऊपर अप्रैल 2021 म होए टेकलुगुड़ेम मुठभेड़ म शामिल रहे के आरोप हे। ये मुठभेड़ म 22 झन जवान मन शहीद होगे रिहिन अउ 30 ले जादा जवान मन ह घायल होगे रिहिन। माओवादी मन ह सुरक्षा बल के हथियार घलो लूट के लेगे रिहिन। गिरफ्तार महिला माओवादी के खिलाफ थाना तर्रेम म घलो मामला दर्ज हे। इही बीच, कांकेर जिला म डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होए के खबर हे। पुलिस अधीक्षक शलभ कुमार सिन्हा ह बताइन कि आमाबेड़ा थाना क्षेत्र के उसेली, मरमा कोनारी अउ ओखर तीर तखार के क्षेत्र म माओवादी मन के अस्थायी कैंप के जानकारी मिले म डीआरजी के टीम अउ आमाबेड़ा पुलिस ला रवाना करे गे रिहिस। इही दौरान उसेली अउ मरमा कोनारी तीर माओवादी मन के संग सुरक्षा बल के मुठभेड़ होगे। सुरक्षा बल ला भारी पड़त देख माओवादी मन ह मौका ले भाग गिन। ये मुठभेड़ म कतकोन माओवादी मन ह घायल होइन हे अउ मौका ले सोलर प्लेट, इलेक्ट्रिक वायर, पिट्ठुल संघरा भारी मात्रा म नक्सली सामान अउ साहित्य बरामद करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। राष्ट्र आज राष्ट्रपिता महात्मा गांधी ला उंखर 75वां पुण्यतिथि म श्रद्धांजलि देवत हे। ये दिन ला शहीद दिवस के रूप म घलो मनाए जाथे। 1948 म आजेच के दिन महात्मा गांधी के हत्या होए रिहिस। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह नई दिल्ली के राजघाट म महात्मा गांधी के समाधि म फूल चघा के अपन श्रद्धांजलि दीन। उपराष्ट्रपति धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, रक्षा मंत्री राजनाथ सिंह, आवास अउ शहरी कार्य मंत्री हरदीप सिंह पुरी अउ लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ह घलो राष्ट्रपिता ला श्रद्धांजलि दीन। ये मौका म सर्वधर्म प्रार्थना सभा के आयोजन करे गीस। आज शहीद दिवस के मौका म देश भर म बिहनिया 11 बजे 2 मिनट के मौन राखे गीस। उहें, छत्तीसगढ़ म घलो शहीद दिवस के मौका म कतकोन कार्यक्रम कराए गीस। ये मौका म राजभवन म सचिवालय के अधिकारी अउ कर्मचारी मन ह महात्मा गांधी के चित्र म फूल चघा के 2 मिनट के मौन राखिन। रायपुर कलेक्ट्रेट, जगदलपुर के कमिश्नर कार्यालय अउ दूसर सरकारी कार्यालय मन म घलो श्रद्धांजलि सभा करके राष्ट्रपिता ला सुमिरे गीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह शहीद दिवस के मौका म महात्मा गांधी अउ अमर सेनानी मन ला अपन श्रद्धांजलि दीन हे। रईपुर म चलत युवा महोत्सव के आखिरी दिन आज छत्तीसगढ़ लोक साहित्य सम्मेलन के आयोजन होइस। प्रथम सत्र के अध्यक्षता वरिष्ठ साहित्यकार परदेशी राम वर्मा अउ दूसर सत्र के अध्यक्षता रामेश्वर वैष्णव ह करिन। पहिली सत्र म प्रतिभागी मन ह कहानी अउ दूसर सत्र म कविता पाठ करिन। ये दौरान डॉक्टर परदेशी राम वर्मा ह परमानंद वर्मा के गोंदा उपन्यास अउ सरगुजिया भाखा म दीपलता देशमुख के बाल कहानी के विमोचन करिन। दूसर सत्र म वरिष्ठ साहित्यकार श्री रामेश्वर वैष्णव ह घलो कविता पढ़िन। ओमन ह सुधा वर्मा डहार ले लिखे गे कहानी संग्रह इंद्रावती के धार के विमोचन करिन। ये मौका म राजभाषा आयोग के सचिव अनिल भतपहरी ह घलो अपन संस्मरण सुनाइन। भारतीय सेना डहार ले राखे गे अग्निवीर भर्ती म भिलाई के मरोदा एथलेटिक्स क्लब के आठ झन विद्यार्थी मन ला चुने गे हे। ये मन ला काली रईपुर के सेना भर्ती कार्यालय म उपस्थित होए के आदेश दे गे हवय। ये क्लब के संचालन स्कूल शिक्षा विभाग डहार ले करे जावत हे, जिहां युवा मन ला एथलेटिक्स कोचिंग दे के सेना म भर्ती बर तैयार करे जावत हे। भारत ह पहिली under 19 women's cricket world cup के खिताब जीत ले हवय। साउथ अफ्रीका के पोचेस्ट्रम के स्टेडियम म भारत ह टॉस जीत के पहिली बॉलिंग चुनिस अउ इंग्लैंड ला 17.1 ओवर म 68 रन म ऑल आउट कर दीस। 69 रन के टारगेट ला भारत ह 14 ओवर म 3 विकेट म हासिल करिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ खेल मंत्री उमेश पटेल ह ये उपलब्धि बर भारतीय महिला क्रिकेट टीम ला बधई अउ शुभकामना दीन हे। हेमचंद यादव विश्वविद्यालय दुर्ग के वेटलिफ्टर ज्ञानेश्वरी ह ऑल इंडिया वेटलिफ्टिंग टूर्नामेंट म स्वर्ण पदक हासिल करे हे। ज्ञानेश्वरी ह 45 किलोग्राम वर्ग म हिस्सा ले रिहिन। विश्वविद्यालय के खेल संचालक दिनेश नामदेव ह बतइन कि ज्ञानेश्वरी ला प्लेयर ऑफ the tournament के खिताब दे गे हे। ये टूर्नामेंट म 85 विश्वविद्यालय के वेटलिफ्टर मन ह भाग ले रिहिन। ये प्रतियोगिता 27 ले 29 जनवरी तक केरल के कालीकट म होइस। नारायणपुर जिला के अबूझमाड़ क्षेत्र के सैकड़ों ग्रामीण मन ह अपन छह सूत्रीय मांग ला लेके ओरछा रद्दा म चक्का जाम कर दे हें। चक्का जाम के आज दूसर दिन हे। इंखर मन के आंदोलन के सेती ये रद्दा म अवई जवई बाधित होगे हे। एमन ह ग्रामीण माड़ क्षेत्र म नवा पुलिस कैंप अउ ड्रोन के माध्यम ले क्षेत्र के निरीक्षण के विरोध करत हें। उंखर मांग हे कि रोड चौड़ीकरण के नाव म हजारों एकड़ जमीन के अधिग्रहण अउ पेड़ काटना बंद करे जाए। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। संसद के बजट सत्र काली ले शुरू होवत हे, जौन ह 6 अप्रैल तक चलही। एनआईए के टीम ह बीजापुर के भोपालपट्टनम ले एक झन महिला माओवादी ला पकड़े हे, जौन ह पाछू 2 बछर ले वांटेड लिस्ट म शामिल रिहिस। अउ देश आज राष्ट्रपिता महात्मा गांधी ला उंखर 75वां पुण्यतिथि म श्रद्धांजलि देवत हे। ये मौका म देश भर म बिहनिया 11 बजे 2 मिनट के मौन राखे गीस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।